राम राम भाई सारा नै, छोटा बड्डा नै, सब नै राम राम भाई। एक कहाणी पेश करूँ सूं भाई, पसंद आवे तो मेरी लाइक शेयर करियो अर पूरी देख्या करो भाई। या बताएड़ी सै भाई मेरे बड़कां की। तो भाई एक दो माँ बेटा रह्या करदा एक गाम में। तो भाई बेटा का नया नया ब्याह होया था, बहू जा री थी पीहर। तो वा माँ न्यू बोली, "जा बेटा, बहू नै लिया।" बोल्यो, "ठीक सै माँ, ले आऊँगो।" तो भाई ल्यावण चाल पड़्या। तो वा माँ की बात नहीं मोड़्या करदा भाई बेटा, सारी बात मान्या करदा माँ की। तो वा माँ न्यू बोली, बोली, "बेटा न्यू करिए," बोली, "कित्ते भी अंधेरा हो ज्या तो उड़े डट जाइए बेटा, तू रात नै चालिए ना नै।" न्यू बोल्या, "ठीक सै माँ।" तो भाई इतना सादा भोला था भाई वो। तो भाई चाली गया, चाली गया, उड़े सासरे में पूंच गया। अर घर के पिछवाड़े पूंच्या नै जिद भाई अंधेरा हो गया। अंधेरा हो गया तो घर के पिछवाड़े में डट गया। डट गया तो भाई जो उसका सुसरे के घर में जो आपकी बहू नै ल्यावण जा रहा था, उसके पिछवाड़े में डट गया। तो भाई ऊं घर के गैल नै न्यू पहली आला होया करदा छोटा छोटा, उनके मकानां के पछवाड़े में आला। तो न्यू बोल्या, माँ बेटी बतलाऊं अर वो गैल नै बैठ्या पिछवाड़े में। तो माँ न्यू बोली, बोली, "बेटी रोटी बणा ले, एक टिकड़ा बणा ले अर एक रोटी बणा ले।" बोली, "ठीक सै माँ, बणा ल्यूँगी।" तो भाई माँ न्यू बोली, "बेटी टिकड़ा मैं खा ल्यूँगी, रोटी तू खा लिए।" न्यू बोली, "ठीक सै माँ, बणा ल्यूँगी।" बेटी नै बणा ली भाई, एक टिकड़ा बणा लिया अर एक रोटी बणा ली। तो भाई माँ बेटियां खा ली अर सो गी। सारी रात भाई वो पिछवाड़े में बैठा रह्या। देख, इतना सादा भोला, घर के सारे तो पूंचे गया था, घर के पिछवाड़े अंधेरा हो गया, उड़े डट गया अर माँ की बात मोड़ी कोनी। तो भाई लेर आवे अर रात नै एक गधा उसका बार बार चक्कर काटे। भाई गधा नै भी बसेरा चाहिए, न्यू जाणै उरै माणस सै, जानवर था भाई वो भी। तो भाई वो बार बार चक्कर काटे। उन न्यू सोची, "यो तो तन्नै सारी रात पड़न तो कोन दे गधा।" अर एक खड्डा सा था, इस खड्डा में पकड़ की कान अर उन खड्डा में गेर दिया। तो भाई वो गधा पड़्या रह्या खड्डा में सारी रात। तड़के ही दिन लिकड़्या अर जाके नै अर उसनै तो कहण दे राम राम। बोल, "जी राम राम।" बोल, "राम राम बेटा, तड़के ही पहली क्यूकर?" न्यू बोल्या, "और तड़के ही पहली आ गया।" तो बोली, "बेटा, इसा तू रात नै कित डट रह्या था, तू तड़के ही पहली आ गया?" बोले, "माँ, पिछवाड़े में।" तो कोई तो भाई पछीत कह दे सै, कोई पिछवाड़ा कह दे सै, कोई भाई आप आपकी देश गैल भेष भाषा। बोले, "पिछवाड़ा तो कोई गाम में कोनी उरै, तू बेटा कित डट रह्या था?" बोले, "मैं तो माँ पिछवाड़ा में डट रह्या था।" अरे बोले, "डट रह्या कोन था माँ?" बोले, "मन्नै तो तमनै के के खाया रात नै वो भी बेरा सै।" बोले, "हमनै के खाया बेटा?" बोले, "माँ आपनै तो खाया टिकड़ा अर आपकी बेटी नै खाई रोटी।" बोले, "तन्नै क्यूकर बेरा बेटा?" तो भाई वो तो आले में कै सुणै था सारी चीज। बोले, "तन्नै क्यूकर बेरा बेटा?" बोले, "देख ले माँ, मन्नै तो बेरा सै।" भाई न्यू करदी करदी जिसका गधा खुर्या था वा भी आगी गधा बूझण नै। गधा नै बूझदी बूझदी आगी भाई, आगी तो न्यू बोली, "ये मेरा गधा देख्या?" बोली, "ना भाई, कोन देख्या।" बोले, "म्हारै बटेऊ आ रह्या सै अर बटेऊ नै," बोले, "रात नै न्यू भी बता दी, बूझा पाड़न लाग गया।" बोले, "भाई, हमनै रात नै के खाया था?" तो न्यू बोली, "मैं भी पड़वाऊंगी बूझा।" तो भाई उन भी जब गधा टोहण आ रही थी, न्यू बोली, "बेटा, न्यू मेरा तो गधा खू गया अर मन्नै न्यू बता कित गया मेरा।" न्यू बोले, "हो गया उरै पिछवाड़े में कितै, घर के गैल नै कितै देख ल्यो भाई, उरै कितै खड्डा खड्डा में पड़्या होग्या।" तो उसनै तो खड्डा में गेर राख्या था भाई, उसनै तो बेरा था बात का। भाई पूरा गाम में फैल गई आग की ढाळ या बात कि उनका बटेऊ बूझा पाड़ै सै, उनका बटेऊ बूझा पाड़ै सै। तो भाई न्यू करदी करदी राजा कन चली गई। अर राजा कै राणी का खुर्या था हार। करदी करदी बात उन ताईं फैल गई। तो राजा नै बोल्या, "जाओ भाई, बूझा पाड़ै सैं नै।" तो आपका नौकर चाकरां नै भेज्या, नै बोल्या, "उस बटेऊ नै उरै बुला ल्याओ।" तो आया, बोले, "न्यू न्यू राजा नै बुलाया दरबार में, अर बोले, "चालो, उड़ै चालो।" तो न्यू सोची, "तन्नै तो भाई पिछवाड़ा में लुक रहा था, इस बात का तन्नै बेरा था, तो राजा बूझण लाग ज्या तो तू के जवाब देगा? या तो समस्या घलगी।" तो भाई सारा दिन न्यू बोल्या, "उरै खाओ पियो और दाऊं महल में उरै सोवो।" भाई बड़ी बड़ी हवेली थी, अच्छा बढ़िया खाण नै दिया, दाऊं बिस्तर लगाया, सुआ दिया। तो भाई सारी रात न्यू करी गया, "ए निंद्रा तड़कै देखेगी तन्नै बिंद्रा, ए निंद्रा तड़कै देखेगी तन्नै बिंद्रा, नींद कोनी आई सारी रात, टेंशन टेंशन में, तड़कै राजा कै आगै के जवाब देगा तू? ए निंद्रा तन्नै देखेगी बिंद्रा।" तो भाई उस राजा के महल में जो नौकर चाकर काम करे, उस नौकरानी का नाम था बिंद्रा, अर वो हार लको राख्या बिंद्रा नै। तो भाई वा नौकरानी न्यू बोली, बोली, "भगत।" बोले, "हाँ।" बोले, "न्यू करे, यो हार तो मेरे धोरै सै, तन्नै क्यूकर बेरा पाट्या?" न्यू बोल्या, "मैं तो," बोले, "न्यू ही बता दिया करूँ।" तो न्यू बोली, "मेरा नाम ना लिए, यो हार मैं तन्नै दे दूंगी, अर मन्नै तो फिर राजा," बोले, "बहुत बड़ी सजा देगा।" न्यू बोल्या, "ठीक सै, कोनी द्यूँ।" अर उसनै भी राजा नै न्यू कह राखी, "जै इस हार की सल्लै नहीं घाली, इसकी पूंछां नहीं पाड़ी, तो इसनै कोल्हू में खपेड़ूंगा।" इसनै भी भाई शर्त रख राखी थी। तो भाई न्यू बोले, "ठीक सै, कोनी ल्यूँ तेरा नाम।" अर बोले, "इस हार नै तू आड़ै लको दे, खूंटी खाटी कै टांग दे, अर ऊपर कपड़ा गेर दे, ठीक सै, तेरा नाम कोनी ल्यूँ।" तो भाई वा नौकरानी भी न्यू सोची, तेरी जान बचै सै, टांगी खूंटी कै हार, अर ऊपर भाई कोई कपड़ा गेर दिया। तो तड़कै आया भाई नौकर, वो राजा आके न्यू बोल्या के, "हाँ भाई, बोल इब, घली किमे सल्लै?" न्यू बोले, "मैं के करूँ था?" बोले, "राजा, सारी रात मैं पूंछां ए पाड़ूँ था, घल ज्यागी," बोले, "सल्लै।" बोले, "हाँ, बता तो भाई।" न्यू बोले, "महल तै बाहर कोनी, उरै सै," बोले, "हार तो, अर उरै कितै टोह, खूंटी खाटियां कै टंग रह्या होग्या।" तो राजा न्यू सोची भाई, राजा नै तो शर्त रख राखी थी, जै इसनै हार नहीं बताया तो इसनै कोल्हू में पेलना सै। तो भाई लगाया आपके नौकर चाकरां नै, लगा के न्यू बोले, "टोह इस महल में हार।" तो भाई हार तो उड़ै था, उड़ै कमरे में खूंटी कै टंग रह्या था, अर ऊपर कपड़ा गेर राख्या था, हार पा गया। पा गया तो राजा न्यू सोच्या कि यो तो भाई सच में ज्योतिष का जानकार सै, इसमें तो भाई कुछ न कुछ सै। तो न्यू बोल्या, बोले, "ठीक सै राजा, मैं इब चलूं?" न्यू बोल्या, "ना, रुक एक दो दिन, इब कित चलेगा तू, रुक," बोले, "आराम कर, दाऊं खा पी रह," बोले, "उरै मौज में अपने महल में।" तो राजा कै समस्या हो रही भाई, कदे और किमे नै वो कर ले। तो भाई उनका टाइम लिकड़ना मुश्किल हो रहा। राजा चल्या गया शिकार करणै, अर नौकर चाकरां नै बोल्या, "बढ़िया भोजन बनाइयो और खुआइयो," बोले, "इस बटेऊ नै, अर सेवा पाणी करियो, गरम पाणी दे दियो, नहा लेगा अर सुत्या रहेगा।" तो राजा आंवदा एक मुट्ठी में टिड्डी ले आया। न्यू बोल्या, "अक इसकी और बूझांगा दिखाई या के सै।" तो भाई वा टिड्डी ले तो आया, ल्या के नै न्यू बोल्या, बोले, "ज्योतिष म्हारा बटेऊ।" बटेऊ भी हो गया उनका, अर वो ज्योतिष भी मान लिया फिर उननै। न्यू बोल्या, "इसमें न्यू बता, मुट्ठी में के सै?" न्यू बोल्या, "या ले भाई, वो तो भोला ढोला का राम रुखाळा, तेरा मालिक नै साथ दे दिया था। वो हार आली तो सल्लै घलगी थी, उसनै तो बता दी थी नौकरानी नै, इब के बताऊं?" तो उसनै भाई के बताई, उस राजा का लड़का का नाम था टिड्डो, टिड्डा नाम था। तो न्यू बोल्या, "इब सोची तू, सोच विचार के नै के बतावै भाई, जणी फेर राजा तन्नै कोल्हू में तो पेलाएगा, तू बचै कोनी उरै तै।" न्यू बोल्या, "आप राजा के ले रह्या सो, आपकी मुट्ठी में तो," बोले, "एक टिड्डा ए सै, और के सै?" वो डरदा डरदा बोलै, फेर नै सोच विचार के कह बड़ते बोलै। न्यू बोल्या, "आपकी मुट्ठी में तो टिड्डा ए सै।" राजा नै सोच्या, "यो तो भाई बहुत जोर का ज्योतिष, इसनै तो न्यू बता दिया भाई, पहली होया करदी टिड्डी खेतां में, तो कोई टिड्डा कह दे, कोई टिड्डी कह दे, वो मुट्ठी में टिड्डी ले आया, टिड्डा टिड्डी एक ए बात सै, अर ल्या के नै उसनै भाई दे दी, दिखा दी, न्यू बोले, इसनै बता दे, तो उन बता दिया, बोले, भाई टिड्डा सै आपकी मुट्ठी में, तो टिड्डा ए उसका सै।" उड़ै ऊं परीक्षा में भी पास हो गया भाई। फेर भाई राजा ने बोल्या, "डट, एक दो दिन और डट।" फेर राजा ने तो भाई फेर तीसरा वो धर दिया। राजा ने बोल्या, "बोल भाई, के मांगेगा, मांग भाई, बढ़िया धन दौलत देंगा तन।" राणी का हार भी पा गया अर मुट्ठी में टिड्डा भी बता दिया, अर यो तो बढ़िया ज्योतिष है। न्यू बोले, "मांग भाई, के मांगेगा, इनमें तो घोड़ा छांट ले।" तो भाई न्यू सोच्या, "ई फेर फंस गया, तू कौन सा घोड़ा छांटे, कौन सा घोड़ा छांटे, कौन सा घोड़ा छांटे?" उनने सोची, "तू कौन सा छांटेगो, अपने तो तू बोली इसा घोड़ा देख ले भाई, कदे तने मारे करे न, कोई ठाडा घोड़ा और कोई भाई अलबादी हो।" एक देख्या भाई बूढ़ा सा घोड़ा बंध रह्या, वो राजा का बढ़िया घोड़ा, अर वो लंगड़ा सा, अर वो भाजण में तेज, वो लंगड़ा सा घोड़ा। न्यू बोले, "हाँ भाई, छांट लिया घोड़ा?" न्यू बोल्या, "छांट लिया राजा।" बोले, "कुणसा छांट्या?" बोले, "मन्ने तो यो लंगड़ा सा दे द्यो।" तो राजा ने सोची, इसमें भी भाई, इसने तो बेरा सै, सब तै बढ़िया घोड़ा में तो यो लंगड़ा घोड़ा सै, अर इसने तो घोड़ा का भी बेरा सै, यो लंगड़ा घोड़ा छांट लिया। बोले, "ठीक सै भाई, ठीक सै।" बोले, "भाई, करो विद्या, खिंदा द्यो," बोले, "ईब।" तो भाई लेके छोरी नै अर चाल पड़्या, अच्छा धन माल दे दिया अर घोड़ा दे दिया अर भाई करके नै चाल पड़्या, पहुंच गया अपनी माँ कन। तो माँ न्यू चिंता करे, "बेटा आया कोनी, तेरा तो सादा भोला बेटा था, कित रह गया, के बात होई?" लेके धन माल अर माँ कन गया, अर वो घोड़ा। तो माँ तो भाई आँख खुली की खुली रह गई। बोले, "बेटा, यो के?" बोले, "माँ, मन्ने तो न्यू न्यू टोटका मारी गयो, मैं तो बात भाला ढाला का राम रुखाली से। माँ, मन्ने तो," बोले, "न्यू न्यू बनी, मेरे से तो सारी बात बताई। अर भाई, के तो गरीबी में था, के राजा ने उसके बस, उसकन तो के दिमाग था भाई, बोले, जो करेगा वो मालिक करेगा, जो करेगा वो मालिक करेगा। मालिक का हाथ में थी भाई, वो मालिक ने उसका, मालिक आसरा था, उसने सब के भंडार भर दिया भाई उसका।" तो भाई, या थी मेरी कहानी। मन्ने भी बड्डा बड़का कन सुनी सै भाई, मेरे न के बेरो इब बहुत सालां की हो रही सै भाई, बुढ़ला बताया करदा मेरे बाबा दादा और। तो भाई, पसंद आओ तो लाइक करियो, शेयर करियो और कमेंट करियो भाई, बताइयो मन्ने सब ने। राम राम भाई।